छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। छत्तीसगढ़ सरकार के धान खरीदी बिक्री के मामला म पूरा तरह ले सख्ती बरते के बाद भी रतनपुर क्षेत्र म धान के लगातार अवैध खरीदी बिक्री जारी हे। रतनपुर क्षेत्र म विगत 2 दिन के भीतर भारी मात्रा म अवैध धान पकड़े गए हे, जेमा रतनपुर पुलिस ल मिले सूचना के आधार म हाई स्कूल तीर दू ठन पिकअप म संदिग्ध धान भरे हुए मिलिस हे। जिहां स्थानीय पुलिस ह मौका म पहुंचिस त पिकअप ह लावारिस हालत म खड़े हुए पाए गइस हे, जेला जब्त करके थाना ले आए गइस हे, जेमा एक पिकअप म साहू किराना स्टोर भाड़ी लिखे हुए हे। ये अवैध धान के दूसरा मामला रतनपुर बाईपास के पास, जिहां दू ठन पिकअप म बिना दस्तावेज के धान पाए गइस, जेमा पूछताछ म बताए गइस कि ये धान मन ला बिक्री बर रतनपुर स्थित सिद्धि विनायक राइस मिल ले जाए जात रहिस हे, जेखर ले ये साबित होवत हे कि राइस मिलर मन के द्वारा अवैध धान के खरीदी लगातार जारी हे।